धनेश साहू के मनमानी ह ओकर स्क्रीनशॉट में दिखत हे। मैं का बोलूँ, मोर पास स्क्रीनशॉट हे जो वो यूनिट के कहीं से वायरल होके मोर पास पहुँचे हे। मैं कोई भी बात हवा हवाई में नहीं बोलों। गुटखा तो खाथे धनेश ह। गुटखा छाप अभिनेता के मतलब ये होथे कि आपके जो रवैया, आपके जो व्यवहार, आपके जो प्रस्तुति, यूट्यूब के मोबाइल के जरिए मन सामने आ रहिथे और ये मतलब पब्लिक में इतना प्यार, इतना हवा में उड़े ल धरथे। स्क्रिप्ट को बोल देना कि भाई ये क्या स्क्रिप्ट है, क्या डायलॉग है, ये क्या लिख के लाया है, कागज फेंक देना, असिस्टेंट डायरेक्टर के सामने फेंक देना। यहाँ तक सुने हों कि पूरा शूटिंग के सामने, पूरे यूनिट के सामने राज वर्मा यहाँ तक बोल दिस कि मैं हार्ड डिस्क ला आग लगा दूँ, जला दूँ। यूनिट ला कोऑपरेट करना चाहिए, प्रोड्यूसर ला कोऑपरेट करना चाहिए, डायरेक्टर ला कोऑपरेट करना मजबूरी हो सकत हे, लेकिन यहाँ पे मामला थोड़ा उल्टा सुनाई में दे हे। थोड़ा भी समझदारी होही धनेश में, तो प्रमोशन में और डबिंग में, मतलब पोस्ट प्रोडक्शन में बिल्कुल गौ माता बन के ओकर साथ दे। काबर ओकरो करियर हे, पिक्चर बहुत अच्छा भी बने होही। छत्तीसगढ़ इंडस्ट्री में कई अभिनेता अइसने आए, अभिनेत्री अइसने आए हैं, जो अपन आप ला पिक्चर से ऊपर समझिस, यूनिट से ऊपर समझिस। आज ओमन कहाँ हे, देख लो, ओकर मन के पास पिक्चर नहीं हे। बात कहीं न कहीं लीक होथे, गैस लीक होथे, पेट्रोल लीक होथे, तो खबर लीक काबर नहीं होही? सही बात। संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री से निकल के एक बहुत बड़ खबर सामने आवत हे। हमर साथ देख सकत हव, पत्रिका के वरिष्ठ पत्रकार ताबिर हुसैन जी हवय, जेकर वीडियो इन दिनों सोशल मीडिया में बहुत ही ज्यादा वायरल होवत हे। आप मन देखे भी हो, धनेश साहू के ऊपर बहुत ही ज्यादा आरोप लगावत हे। अरे का बोला, धनेश साहू ऊपर आप मन बहुत ज्यादा आरोप लगाए हव, का कहना चाहत हव? नहीं, आरोप वाला मामला नहीं है भाई। यूनिट में जो ओकर मन के जो मनमानी चले हे, अच्छा। और वो स्क्रीनशॉट वायरल होए व्हाट्सएप के, तो ओकर वजह से हर कोई जान रहे कि वो शूटिंग में का हो रहिस हे। तो जो बात मोर तक पहुँचे हे, वो बात ला मैं आप मन पूछत बतात हूँ, मैं काबर आरोप लगाऊंगा, है ना? अच्छा, आप मन के कामे न्यूज़ देना। न्यूज़ जो मोर पास आए हे भाई, वो पूरा यूनिट जानत हे ना, 90 आदमी वहाँ पे, 90 से 100 आदमी वहाँ पे, और सबके सब ला काकर काकर ला मुंह कोई बंद करही। बात कहीं न कहीं लीक होथे, गैस लीक होथे, पेट्रोल लीक होथे, तो खबर लीक काबर नहीं होही? सही बात है। संगवारी हो, धनेश साहू कोनो परिचय के मोहताज नहीं है। आप मन इन्फ्लुएंसर है, जानता हो अच्छी तरीका से, ओकर वीडियो मिलियन मिलियन में जाथे, लेकिन इस तरीका से हरकत करना का छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के अपमान नहीं होवत हे? आप मन कमेंट करके बतावा। सर, का कुछ हो रहिस हे ओकर पिक्चर के शूटिंग के दौरान, आप मन थोड़ा विस्तार से बताहा। 25 दिसंबर के धनेश की फिल्म आ रही है। अच्छा। तो नाम उसका अभी वो लोग लीक इसलिए नहीं किए कि भाई राज वर्मा की फिल्म आ रही 7 नवंबर के, एमए प्रीवियस ईयर, तो उसका पूरा फोकस उस फिल्म में है। अगर वो उस पिक्चर का नाम डिक्लेयर कर दे तो वो उसको हाइप मिल जाए, क्योंकि भाई अमलेश जो है, सॉरी, क्योंकि वो धनेश जो है ऑलरेडी चर्चे में रहता है। अच्छा। तो वो अपनी फिल्म को पहले लाना चाह रहे हैं, उसके बाद 2-4 दिन बाद वो फिल्म का नाम अनाउंस करेंगे। तो वहाँ जो मामला होए हे कि भाई अच्छा, धनेश साहू के पिक्चर के शूटिंग के दौरान? हाँ, कि भाई स्क्रिप्ट को बोल देना कि भाई ये क्या स्क्रिप्ट है, क्या डायलॉग है, ये क्या लिख के लाया है, कागज फेंक देना, असिस्टेंट डायरेक्टर के सामने फेंक देना। ओकर बाद जब कुछ शूट होए तो अपन कार लिस और निकलिस, और कहाँ जाथे पता नहीं, यहाँ ढूंढत आदमी कहाँ है, कहाँ है। एक बार तो सुनाई में भी आए कि भाई डायरेक्टर गिस वहाँ पे तो कांच ला सट से बंद कर दिस कथे। अच्छा। तो ये भी कोई भी एक्टर के, कोई भी अभिनेता के ये ऐसे रोल कभी नहीं होना चाहिए। अभिनेता ला हमेशा यूनिट ला सपोर्ट करना चाहिए। छत्तीसगढ़ इंडस्ट्री में कई अभिनेता अइसने आए, अभिनेत्री अइसने आए हैं, जो अपन आप ला पिक्चर से ऊपर समझिस, यूनिट से ऊपर समझिस। आज ओमन कहाँ है, देख लो, ओकर मन के पास पिक्चर नहीं है। अच्छा। तो छत्तीसगढ़ी इंडस्ट्री बहुत ही छोटे इंडस्ट्री है, यहाँ पे कम बजट के आदमी पिक्चर बनाथे। काबर भाई, फिल्म के जो सफलता के पैमाना है बहुत छोटे है। आप खुद देख लो, साल में एक या दो पिक्चर ही लागत निकाल पाथे, बाकी फिल्म में बस थोड़ा बहुत चल गए, चल गए। तो ऐसे में मतलब कोऑपरेट करना चाहिए, यूनिट ला कोऑपरेट करना चाहिए, प्रोड्यूसर ला कोऑपरेट करना चाहिए, डायरेक्टर ला कोऑपरेट करना मजबूरी हो सकत हे, लेकिन यहाँ पे मामला थोड़ा उल्टा सुनाई में दे हे। एक बार मैं ये सुने हूँ कि वो जो हीरोइन है, वो दो चोटी अगर डले है तो ओकर बर भी बोलत रहिस हे, कैसे टाइप के मन मोर दो, कोई हीरोइन के दो चोटी होथे का? अरे भैया, जो सीन के डिमांड है, ओला वो तो नहीं समझ सके, ओला तो डायरेक्टर समझही। तो डायरेक्टर के बाप तो नहीं होगे वो अभिनेता मन ह कि कुछ भी वो, अगर वो कुछ करत है तो नहीं, ऐसे नहीं, ऐसे होना चाहिए। तो नया नया सफलता मिले रथे ये मन ला, यूट्यूब के मोबाइल के जरिए मन सामने आ रथे और ये मन ला पब्लिक में इतना प्यार, इतना यह मिल जाथे कि मन हवा में उड़े ल धरथे। वो हवा में उड़त उड़त मतलब पिक्चर भी मिल जाथे, और जब पिक्चर में आथे तो समझथे हम ही मन है, और वहाँ पे अपन हिसाब से जो भी सोचना, जो करना है, जो बोलना है, वो मन वो करत रहिथे। धनेश साहू के मनमानी ह ओकर स्क्रीनशॉट में दिखत हे। मैं का बोलूँ, मोर पास स्क्रीनशॉट है जो वो यूनिट के कहीं से वायरल होके मोर पास पहुँचे है। मैं कोई भी बात हवा हवाई में नहीं बोलों, मोर का भी इंटेंशन कोई ला बदनाम करना नहीं है। चूँकि धनेश एक पब्लिक फिगर है, तो ओकर बर मोला बोले ल पड़त है। कोई यदि बोलथे कि आपके एक व्यक्तिगत अगर बोला तो ये गलत है बोलना, वो व्यक्तिगत अब हो नहीं सके। अतना ओकर फॉलोअर है तो पूरा पब्लिक के हो गए। और पब्लिक के में जब ये बात सब सामने आइस कि एकर बहुत एटीट्यूड देखत हन, हमन बहुत घमंड देखत हन, तो बात ला मोला बोले ल पड़त है। वो भी आप जब पूछत हो तब, कल चंदू पूछिस वो बात ला, तो ओला बताए हूँ मैं, और आज आप ला बतात हूँ मैं। जैसे राज वर्मा ला जहाँ तक मैं समझता हूँ मैं, यदि वो सब चक्कर में अगर राज वर्मा शूटिंग में पहुँचतिस, हाँ, एक दो दिन जब शुरुआती तौर में शूटिंग में पहुँचे रहिस राज वर्मा हा, और जब रवैया ला देखिस तो वो हा वापस आके ओकर बाद शूटिंग में नहीं गिस। एकर पीछे वजह भी यही बताया जाथे, यदि वो अगर जातिस और ये सब चीज़ ला बार बार देखतिस तो हो सकता है फिल्म ला, शूटिंग ला बंद करतिस। मैं तो यहाँ तक सुने हूँ कि पूरा शूटिंग के सामने, पूरे यूनिट के सामने राज वर्मा यहाँ तक बोल दिस कि मैं हार्ड डिस्क ला आग लगा दूँ, जला दूँ। अतना वो परेशान हो गइस हे। यानी अतना लाखों की पिक्चर, लाखों के मेहनत ला वो जलाए बर अतना आदमी सोच, मोला नहीं बोले है, वो लोगन ला बोले है। वो बात मोर तक पहुँचे है भाई। 90 आदमी के सामने यदि बोले है, मान लो 50 भी होही, 40 भी होही, तो दो आदमी यदि तो बोली, छोटे से इंडस्ट्री ना, यहाँ बात टुक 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 ऐसे फैल जाथे बात है पूरा। भाई मान लो वहाँ स्पॉट बॉय है, मेकअप मैन है, टेक्नीशियन है, ओमन तो एक दूसरे से गोठियाही गा, कहाँ का होत कहिके। तो जब इस गोठियाथे तो स्क्रीनशॉट मोर तक पहुँच गए। वो स्क्रीनशॉट मैं अभी कहीं शेयर नहीं करूँ, काबर भाई जो मोला भेजे है मैं ओकर प्राइवेसी रखता हूँ, और जो वो भेजी ओकर प्राइवेसी है। लेकिन हाँ, वो बात सही है कि बहुत अति मचाया ओमन वहाँ शूटिंग में। अब देखो एकर का होथे, अभी ढंग से प्रमोशन करही, जतना पान, जतना वाला दिखाना दिखा दिस, लेकिन मोला लगथे थोड़ा भी समझदारी होही धनेश में, तो प्रमोशन में और डबिंग में, मतलब पोस्ट प्रोडक्शन में बिल्कुल गौ माता बन के ओकर साथ दे। काबर ओकरो करियर है, पिक्चर बहुत अच्छा भी बने होही। प्रणव झा बहुत अच्छा डायरेक्टर है, ओकर कई अच्छा अच्छा फिल्म आ चुके हैं, जो भी काम करथे बहुत अच्छा करथे। तो ओकर चक्कर में बाकी जन के नुकसान मत, खुद ला तो नुकसान करबेच करत हे। यदि वो कुछ ऐसे करी तो जाहिर सी बात है भाई, जो राज वर्मा है वो रोक दिही पिक्चर ला, तो सबके नुकसान है ना एमे तो भाई। सही बात बोल दी संगवारी हो। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला सर बहुत नज़दीक से देखे हे और बहुत हमर से पहली छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला कवर करे, छोटे छोटे बात इमन ला आवत रहिथे, कोई ना कोई भेजत रहिथे, नोटिफिकेशन भेजत रहिथे। ये अब हर चीज़ ला एग्रीमेंट में नहीं लिख सके ना कि भाई इतने समय आना है, इतने समय जाना है, थोड़ा बहुत आज़ादी मिलथे। देखो, कोई भी काम अच्छा तब होथे जब वो फ्रेंडली माहौल में रहे, अच्छा माहौल में। दबाव में कोई काम अच्छा हो नहीं सके। दबाव से आप धनेश से भी अच्छा काम नहीं ले सको। दबाव में डायरेक्टर खुद अपन क्रिएटिविटी दिखा नहीं पाही। ये जो क्रिएटिव लाइन है, ओमे आदमी ला फ्रीडम मिलना बहुत जरूरी है। अच्छा। ऐसे नहीं कि 4 बजे, मतलब 4 बजे पहुँच गए, मतलब वो आपके डेडिकेशन है कि आप 4 बजे वहाँ पहुँच जाओ, वो आप ला बोल दे गए, हो सकता है 4:30 बजे वो शूट शुरू होही। अच्छा। लेकिन थोड़ा सा आज़ादी मिलथे, आदमी 5-10 मिनट कहीं, आप भी जैसे हम ही मन आगे पीछे हो गए, तक ओमे लड़बो करे यार, ते बला ले। हर जगह थोड़ा सा गैप होना बहुत ज़रूरी है, लेकिन ये मन एकर चीज़ के बहुत ज़्यादा फ़ायदा उठाइस। जब तक मैं बतात रहा हूँ, खाना खिलाए वाला मामला, कोई बतात हे मोला कि वो खाना खिलाते हीरोइन ला वहाँ चम्मच सबके सामने में, ये जो प्रोटोकॉल नहीं है, ये आपके का है कि आप एक यूनिट में हो, एक परिवार हम मानते हैं, लेकिन परिवार में आप ला आज़ादी मिले, मतलब आप कुछ भी ऐसे नहीं कर सको भाई। बाकी जन कहाँ सीखही आपसे? आप अभी आज के दौर का अभिनेता हो और ये सब बात फैलत हे, तो नया माहित का समझ इंडस्ट्री, यहाँ तो इसने होथे। यहाँ काम पूजा है, इबादत है। अगर आप ला वाकई में काम पूजा है, इबादत है बात, तो आप सतीश जैन से सुनो ये बात ला। जो आदमी यहाँ इंडस्ट्री ला खड़े करे, जो इंडस्ट्री ला रोपे है, भले लोगन ओला नहीं माने, वो तो एक ऐसे, सतीश जैन ऐसे फिल्मकार है जो इंडस्ट्री ला खड़ा करे। बॉलीवुड में कोई ऐसे मोला नाम बता दो कि हम बोल सकन कि बॉलीवुड ला ये खड़े है। आप मोला साउथ में कोई ऐसा नाम बता दो कि हम बोल सकन कि साउथ की इंडस्ट्री खड़े करे है। हम यहाँ बोल सकन कि सतीश जैन एक ऐसे व्यक्ति है कि छत्तीसगढ़ी फिल्म ला स्थापित करे, हम बोल सकत हन। तो ऐसे भाई जब ओकर फिल्म लगथे, जहाँ नाम चलथे, तो ऐसे जब ऐसे अभिनेता मन आथे, जैसे अब गुटखा छाप वाला मामला में बात करे रहे हो, गुटखा छाप, गुटखा छाप बोले रहे हाँ, वीडियो में। गुटखा छाप अभिनेता का मतलब ये गुटखा तो खाथे धनेश, और गुटखा खाए में हर कोई अधिकार है भैया, सरकार ओमे टैक्स लेथे, चाहे आप खाओ चाहे ये खाओ। गुटखा छाप अभिनेता का मतलब ये होथे कि आपके जो रवैया, आपके जो व्यवहार, आपके जो प्रस्तुति, आप जो सामने कैसे पेश आत हो काकरो सामने में, आप झूठ बोलते हो यार। आप बोलते हो कि सतीश जैन मोला फ़ोन करके बोले है या सतीश जैन जी से मैं दो फिल्म कर चुका हूँ। सतीश जैन ला तो आप फ़ोन करत हो, कि सर मोर, हाँ, कि सतीश जैन ला फोन करे हे? हाँ सर, मोला आपके साथ काम करना है। सतीश जैन पूछे, "भाई आप तो एग्रीमेंट में हो ना?" "अरे सर, नहीं नहीं, सब कर लूंगा मैं एग्रीमेंट।" सुंदरानी जी के पास आप गए हो और फोटो खिंचा के आप बोला तो ओमन फोटो खींच दिस और डाल दिस, मैं मना करे हूँ भैया, ये क्या बात है? फोटो शायद मोर जगह डिलीट करवा रही भाई, मोर वाले। नहीं, सवाल ये है कि वो थोड़ी डाले होही यार, आप बोलत हो मार्केट में ये, अब आप मार्केट में बोलत हो कि सर मोर पास बहुत कन पिक्चर आथे, आप ये बोलते हो यूनिट में कि सर देखो मैं इतना बड़ा मोर फॉलोअर, लेकिन सर मैं नहीं, बहुत अच्छा से पेश आत हूँ। ये बोलना ही आप मन के एटीट्यूड दिखाथे। काम ऐसे करो भाई, और भी अभिनेता यहाँ पे वो है। हम कई बार एवरग्रीन विशाल के बारे में बात करथन कि एवरग्रीन विशाल बहुत पढ़े लिखे व्यक्ति है, वो हर चीज ला, ओकर बावजूद ओला ओकर फिल्म, ओकर किस्मत ऐसे है कि भाई कोई फिल्म ओकर हिट नहीं हो पाथे या कोई अच्छा बड़े डायरेक्टर के नजर ओकर पास नहीं पड़ पाथे, लेकिन वो आदमी काम करत है ना। ओकर भी हम जब यहाँ पे कोई दंतेला के ओकर फिल्म के जब कुछ हो रहिस हे, जब ओकर मनमानी चलत रहिस हे, जाके टाकीज के बीच में हल्ला करना, तो हम वहाँ भी हम बोले रहेन। तो चाहे बात सार्वजनिक स्थल में हो या यूनिट में हो, यूनिट मैं जानता हूँ कि प्राइवेसी वहाँ रहथे, लेकिन आप प्राइवेट नहीं हो, आप पब्लिक फिगर हो। आपके हर शब्द, हर कदम, हर स्टेप आपके लोगन देखना चाहथे, सुनना चाहथे। एकर सेती आप ला कोई ला खाना खिलाना है तो भैया कहीं और ले जाओ, यूनिट के सामने तमाशा मत करो। सही बात है संगवारी हो। तो कुल मिला के कह सकत हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत ही ज़्यादा बवाल हो सकत है। धनेश साहू के पहला मूवी है, अच्छी तरीका से बर्ताव करना रहिस, ओकर डायरेक्टर के बात मानना चाहिए, प्रोड्यूसर के बात मानना चाहिए, पूरी तरीका से घुल मिल के रहना चाहिए। लेकिन सर बतावत ही कि बहुत ज़्यादा बवाल होए फिल्म के सेट में। सर, कितना दिन के शूटिंग रहिस हे, बढ़े रहिस का शूटिंग के डेट? शूटिंग बढ़ गए, सुनाई में आए है। अच्छा। कॉमेडी फिल्म है तो जहाँ तक मोला सुनाई में आए कि 25-22 दिन की शूटिंग रही, तो ये शायद 35 दिन हो गए। अरे दादा रे। अब एकर वजह का है ला अभी फिलहाल मैं नहीं बोल सकूँ कि कई वजह होथे और अलग-अलग कारण होथे, तो कारण में हमन ध्यान नहीं देन। तो मोला ये सुनाई में आए कि कॉमेडी मूवी रही तो वो बढ़ गए, इसे मैं सुने हूँ, लेकिन भाई ये मैं मोर कोई एकदम से प्रामाणिकता में नहीं बोल सकूँ। अच्छा। लेकिन एकर से हमन ला कोई मतलब भी नहीं होना चाहिए, ओकर फिल्म में चाहे 50 दिन में करे, 60 दिन में करे, अच्छा। तो कोई बातें नहीं। अच्छा, आप मन ला ये भी पता होय पिक्चर कब तक आ सकत हे और का नाम होय, ऐसे टाइप कुछ पता चले का? नहीं, नाम ला भी ओपन नहीं करे हे, मतलब 25 दिसंबर तय कर दे हे। अच्छा, 25 दिसंबर, हाँ। 2025 में? ये दे, अभी आज ही का है, अक्टूबर चलत हे, अक्टूबर खत्म होने वाला है। 2 महीना बाद। 2 महीना करीब बचे हे, ओकर फिल्म की शूटिंग हो गई है, पोस्ट प्रोडक्शन चलही, डबिंग चलही और बाकी जो प्रमोशन स्ट्रेटेजी वो है। अभी ओकर राज वर्मा के पूरा फोकस 7 नवंबर के जो, जैसे पहले बताया हूँ मैं, एमे प्रीवियस में है भाई, वो में खुद वो हीरो है ना भाई। धनेश वाला में तो वो प्रोड्यूसर है, हीरो धनेश है, एमे तो खुद भी दीपक साहू के साथ में है, तो अपन भी फिल्म ला भी देखना है, तो अभी एमे फोकस है। जैसे फिल्म रिलीज होही, 4-5 दिन बाद, ओकर बाद वो ओकर अनाउंस कर दिही। तो आप मन जिस हिसाब से बोलत हव सर, तो मोला लगत हे धनेश साहू ह, मतलब वॉइस रिकॉर्डिंग में भी ये सब कुछ कर सकत लगत हे, जिस तरीका से आप मोला तो ऐसे लगत हे कि अगर ओला समझदारी, बता हाँ, पहले थोड़ा भी समझदारी होही तो वो ह बिल्कुल नतमस्तक हो जाही। और पुराना गलती या कई बार का होथे कि भाई ओला अनुशासन पता नहीं रहा है। अच्छा। भाई या तो एक जैसे वर्कशॉप एक्टिंग में होथे ना, वैसने वर्कशॉप एक अनुशासन में होना चाहिए। देखो भाई, एक यूनिट है और आपको शूटिंग कर रहे हैं तो ठीक है, हमारे यहाँ पे दोस्ती है। भाई सतीश जी की पिक्चर में ओकर बेटी घलोक मार खा गे, झापड़ मार देथे वो। कहे के मतलब यहाँ समझात हूँ कि जब फिल्म में बनाथे तो आदमी है वो समय बिल्कुल फिल्म के हिसाब से सोचथे, वो अपन दोस्त यार, शुभचिंतक, बेटा बेटी सब ला भूल जाथे वो। सही बात है, हम भी देखे हैं। है ना? नजदीक। तो आप ला ये चीज ला, जो नया अभिनेता आथे और खास तौर पर ऐसे अभिनेता जो सुर्खियों में है अपन कलाबाजी की वजह से, जो भी ओकर काम करथे इन्फ्लुएंसिंग वजह से, लेकिन ओला बता दो, देखो भाई यूनिट में क्या है, आप यदि गड़बड़ करोगे तो हमको बाकी के लिए भी हमको सोचना पड़ेगा, क्योंकि बाकी लोग भी कलाकार हैं। ठीक है कि आप लीड हीरो हो, थोड़ा बहुत आप नखरे हम लोग सह लेंगे क्योंकि आप इन्फ्लुएंसर हो, आपके अच्छे खासे फॉलोअर्स हैं, लेकिन अनुशासन बनाए रखना जरूरी, उनको उसको बताना होगा। तो गलती अगर धनेश की, अगर थोड़ा सा मैं 10 परसेंट धनेश गलती कम कर दूँ तो एकर सेती करूँ कि भैया उसको बताने वाला हो, वो नया बंदा है, वो नया बच्चा, उसको नहीं पता होगा। ये मैं मानता हूँ कि आज की दुनिया में हर कोई हर किसी को जान रहा होता है कहाँ क्या हो रहा है, लेकिन फिर भी मैं थोड़ा रियायत बरतूँगा उस नए बच्चे के लिए, मेरी सहानुभूति उसके लिए कि भैया तुमको नहीं मालूम था, तुमको नहीं बताया गया कि कैसे काम होता है, तुमने अपने हिसाब से किया, लेकिन अब तुम समझदार हो जाओ। हम चाहते हैं कि दुनिया तुम्हारी अच्छी फिल्म को देखे, हम नहीं चाहते तुम्हारी पहली फिल्म डब्बे में चले जाए। कुछ भी हो सकता है। राज वर्मा का बताया हूँ, राज वर्मा अच्छों के लिए अच्छा, बुरे के लिए इतना बुरा कि पूछो मत। वो फिर उसको पैसे की चिंता नहीं होती भैया, उसका अपना कुछ काम है, इसका पैशन है फिल्म बनाना। अच्छा। कमाई के लिए थोड़ी राज वर्मा पिक्चर बनाता है यार, उसको हल्के में ले लेते हैं। 25 साल पुराना आदमी है वो, डिस्ट्रीब्यूशन कर, वितरण कर चुका है, फिल्म बना चुका है, तरी हरी नाना। तो पुराना आदमी है, गैप गैप में आथे, और वो सम्मानजनक व्यक्ति है, ओकर हल्का में लोग कुछ भी बोल देथे, तो ये चीज़ है। तो मैं यही बोलूँ कि धनेश भाई ला कि भाई हमला कोई आपसे कोई व्यक्तिगत काकरो से कोई, हम काबर दुश्मनी कोई पालही का? मान लो जैसे कोई बोलत हे, अरे यार ओकर बारे में इतना बोलत हे, भाई जो चीज़ सामने आइसे, वो दिन चंदू पूछ दिस त हम बता देन, आज आप पूछो, आप बतात हन। हाँ, सही बात सर, वो भी और लिखे भी हन, हम लिखे भी हन कहीं हम। हाँ, दरअसल आप मन कार पूछत हो या चंदू कार पूछिस, हम कहीं लिखेन, जब हम कहीं कुछ सुनथन त हम, आप मन जानथो, हम ग्रुप में डालथन। सही बात। कुछ चीज़ ला डायरेक्ट डालथन, कुछ ला इनडायरेक्ट डालथन। तो यहाँ ऐसे लगे ये चीज़ डायरेक्ट डाले के लायक है, ताकि ओकर तक भी बात पहुँचे। तो मोला ऐसे लगथे कि समझ आ जाही और बहुत अच्छा से वो प्रमोशन में भी साथ दिही और बढ़िया अच्छा पिक्चर चलेगा, बढ़िया नाम कमाए। तो संगवारी हो, प्रणव झा पिक्चर के डायरेक्टर ही, छोटे मोटे डायरेक्टर रहतिस तो कोनो बात ही नहीं है, लेकिन प्रणव झा इतना बड़ डायरेक्टर जेन कई पिक्चर सुपर हिट पिक्चर दे चुके हैं, आप मन जानथा, ओखर पिक्चर में इस तरीका से बर्ताव करना। और धनेश साहू भी एक इन्फ्लुएंसर है, तो छोटे मोटे ओखर से भी गलती हो सकत है, काबर कि इंस्टाग्राम से वो भी आए हे, तो वर्कशॉप का होथे, किस तरीका से बर्ताव करना चाहिए एक प्रोड्यूसर के सामने, एक डायरेक्टर के सामने, वहू ल पता नहीं होय, हमू मानथन। ले वीडियो वायरल होइस तब सर ला प्रेजेंट करेन, आखिर का होगे धनेश साहू, जेन वीडियो ला आप मन देखथव, धनेश साहू के मिलियन मिलियन व्यू जाथे, बहुत ही ज़्यादा वायरल होथे, धनेश साहू ला आखिर का होगे? ऐसे करके हम मन जाने के कोशिश करे हन। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे, का कुछ खास है, आप मन कमेंट करके बताओ। जय जोहार सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।